जय जोहार संगवारी हो, यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ उत्सव ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भूलव। धन्यवाद। जय जोहार, जय भारत, जय छत्तीसगढ़। जय। अरे उज्जैन शहर में, उज्जैन शहर में एक राजा रहे भैया, एक राजा रहे भैया। विक्रम चंद जी, विक्रम चंद जी और आशावती रानी, आशावती रानी। विक्रम चंद जी, विक्रम चंद जी और आशावती रानी, आशावती रानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उज्जैन शहर में विक्रम चंद नाम के राजा राज करत हे, ओकर दो रानी, एक झन के नाम आशावती अउ एक झन के नाम कांसावती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों के नाम आशावती अउ कांसावती। भगवान के दे राजपाट, भाई भगवान महाकाल के नगरी हे उज्जैन शहर, उहाँ विक्रम चंद राजा राज करत हे। अब पत्नी के नाम दू झन, एक झन के नाम आशावती, एक झन के नाम कांसावती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के दे राजपाट, धन दौलत सब हे, लेकिन पुत्र नइ हे ना। जासु राज प्रिय प्रजा दुखारी, अउ सो नृप अवसि नरक अधिकारी। जे राजा के राज में प्रजा दुखी होथे, वो राजा ल नरक भोगना पड़थे। हाँ, धर्मात्मा राजा हे, यज्ञ हवन सब करत हे, लेकिन पुत्र के पदार्पण नइ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सब माता मन विचार करे लग गे, राजा हमर धर्मात्मा हे, लेकिन एको झन वंश में दिया बरइया नइ आत हे। अउ राजा के बीते के बाद हमर उत्तराधिकारी कोन होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बड़े घर के बड़े बात हे बहिनी, त अपन अपन घर वाला नइ कथे बा, कहीं मीटिंग वीटिंग करतिन ते। सब अपन अपन घर में चर्चा चलाए लग गे, नहीं वो राजा पिता के बरोबर हमर सेवा करत हे, अउ ओकर बीते के बाद हमर उत्तराधिकारी कोन होही, इही हमर समस्या हे कथे। ठीक बात हे वो, अच्छा बात हे, लेकिन राजा राठी ल कोन कहाय, हे नी? अइसे किहिस त सियान सियान मन सकलइन, एक झन डोकरा कथे, हम बोलबो जी, हमर देश के समस्या हे कि। अब मीटिंग में सब पंच मन गिन ना, तब सियान मन, भाई वो जीवन जी चुके हे, हर चीज ला अनुभव करथे, त एक झन सियान राजा ल कहे लगे, महाराज, आपके दे राजपाट में हमन सुखी जीवन बितात हन। कथे, ओकरे बर तो मोला राजा बनाए हो बाबा, मैं तुम्हर सेवा को, जनता के सेवा करे बर, हे नी? विक्रम चंद राजा ल कहे लगे, वो सियान राजा साहब, एक झन ले दू झन रानी हो गे अउ बाल बच्चा नइ आत हे, हमर देश के समस्या हे, हमन ला नवा राजा चाहिए, उत्तराधिकारी, हे नी? आपके बाद हमन ला वंश नइ दिखत हे। त राजा राठी मन कई ठन रानी नानथे, त एको झन अउ नान लेतेव, राजा खड़े हो गे गा, ए बाबा, एक झन ले दू झन नान डारे हंव, अउ लोग लइका नइ हे, कइसे खरही रचे रहूं का? ऐसा नहीं हो सकता है। अइसे किहिस, डोकरा टिड्डू रहय गा। सियान कथे, ए राजा साहब, आज तक जो भी न्याय करे, ओला हमन शिरोधार्य करे। आज हमर बात ला आप ला मानना पड़ही। कइसे जी कि? वो तो गांव भर के मीटिंग हो रहा है। राजा साहब, हाय हाय, जल्दी से बिहाव करो। गांव भर के एक झन का कर देते? कइसे? वो सहमति दादा, जनता भगवान के रूप हे। राजा कथे, ले भाई, तुम्हरे विचार, तुमन कइसे करहू तेला कर। हमन नवा रानी नानबो गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले ठीक हे, त लड़की तुही मन खोजो, मैं दूजहा कहाँ जाहूँ लड़की खोजे ला? मोर दू झन पत्नी अउ लड़की तुही मन पसंद करो रानी दई। कथे दे पइसा, तोर पइसा जाही, हमर का जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लड़की खोजे बर गांव के सियान मन निकले लग गे, त कहाँ पाइन? कंवल देश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे कंवल देश में, कंवल देश में कमलावती रानी, कमलावती राजा, कमल साय जी, कमल साय जी, राज करे भैया, राज करे भैया। कमल साय जी, कमल साय जी, राज करे भैया, राज करे भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यही तो ध्यान हे। हाँ, हमर में अलवा जलवा काम नइ करे, ध्यान लगा, इतनी राखे। अंते कबे तंते गाथा। कमलावती कहत, कमल साय राजा कहत हे, अगवा जाबे। तमाशा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमन कथा सुने हन, अभी बोलत हन, तेकरो रहस्य हे का? कइसे? हाँ, हमर मन के त अइसे अइसे गुरु मिलिस, त कथा बोलत रहा, बीच में इंटर कर दे। 2 मिनट इंटर है, हम लोग चाय पी के आ रहे हैं कहिके। अउ चाय पिए ल जान तहन पूछे, हाँ, त गा, अब्बड़ दिन के ढोलक बज, मैं एकर संग 16 बजाए हंव। भोरहा मात्र। जे मन मोर गुरु बने नहीं, तिही मन मोर साथ दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर संग 20 साल, 25 साल मैं गोला बजाए हंव, ते मन मोर संग ढोलक बजाए। हाँ? अभी डोकरा मन जियत हे, पहिली के नाच पार्टी के बजकरी ओमन। हाँ? त गा अभी भी बजही नहीं, ते बक्सा वक्सा नहीं रहा दादा। उसने उसने बजकरी मन बजाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अथक होत हे। अभी त मैं ढोलक नहीं बजात हे, बहुत दिन। मैं छोटे रहे हंव तब के, अउ ओकर संग मैं गोला बजाए। एला साइकिल में लेगे ला ओकर गाँव। चल जी कहे, है नी? अब आज मोर सन अब चलत हे। कइसे? तब पूछे हमर गुरुजी मन, कते कर आए रहे कथा में? हाँ, एदे कर आए रहे। अब ये रानी के नाव का नाव? एदे नाव। राजा के नाव? एदे नाव। आगू ल पूछ देवा। ये कइसे होही? अइसे, अइसे तो होएगा। हमला परखे। अउ ये तो परखई हो जात हे। कइसे? त बने नहीं कहूँ, बने नहीं सुनहूँ, तब भाई आगे चल के कथा कइसे बोलहूँ? ध्यान रहना चाहिए ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमल साय राजा, कमलावती, कमल, हाँ, साय राजा के बेटी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ उहाँ के सियान मन राजा, पांच प्रमुख गे हे गा, राजा स्वागत करिस, आओ, आओ महाराज। कहाँ से आए? कथे हमन उज्जैन से। अरे, महाकाल के नगरी ले? कथे हव। त उहाँ के राजा, हाँ, वाह, उहाँ के राजा ल कइसे नहीं जानबो जी? विक्रम चंद, हमर राजा ल जानथो महाराज? कथे कइसे नहीं जानबो? धर्मपति राजा हे, छत्रपति राजा हे, विक्रम चंद। कथे ओकरे बर आए महाराज। अइसे तो ओकर एक झन ले दू झन हो गे हे रानी, लेकिन बाल बच्चा बर हमन जनता मन अउ खोजत हन किहिस नी। राजा प्रसन्न हो गे, हे भगवान, जे जनता मन रानी दाई खोजत हे, हाँ, वो राजा कतक सुंदर होही। अब अइसने दमांद मिल गे, त मोर बेटी के जीवन बन जाही। अइसे कि हम फल दान करबो तब जाबो। अइसे किहिस ने, ले ठीक हे भाई, फल दान कर दिन, तैयारी हो गे, अउ दिन तिथि धर दिन, राजा के शादी हो गे, मउर बांधी अउ वही लड़की के तैयारी करिन गा। हाँ, दिन तिथि धर दिन, तैयारी हो गे, राजा मउर बांधिस हे, तैयारी होत हे बरात जाए बर, ते मन गोप ले मुहूँ फुलो दिन, दू सउत रहे ते मन, आसावती कांसावती, अउ बिहाव करत हे बहिनी। उ यही ते मार कही कब जानथस तो माता मन के गोठ। हमर लोग लइका नहीं आई तेल हमन का करबो या? कहीं बनाए खोती ते बना डारते। अउ शादी करवाते गाँव मन। उ यही ते मार, अब जाना, अब समझ जाना उ का हे। वह ओरियाथे दाई मन कई ठन गोठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे, राजा कहे लगे, मोला जनता ले चलना हे, तुमन घुसिया हो त दू दिने मुहूँ ल फुलो हे ते ह। खुदे गोठियाहू कहिके राजा जनता ले चलत हे, बराती निकले लग गे, हाथी घोड़ा रथ में गिन गा बरात, गांव पर गई, राजा मन के पहिली टिकान, उहाँ ले भांवर, उहाँ ले बिदा, हमर में उल्टा हे, पहिली भांवर होही, तहन टिकान होही, तहन लरहा भात ल खाबे, तहन बिदा होही, त नाली मन पीक पर हे, तेला ट्रैक्टर में जोर, अइसे बूता हे राजा मन, राजा मन के मुसने नहीं। ओ भांवर होही ते पानी नहीं पिए, ते घुमात ह त मारत रहो गा। कइसे? आजकल बरात जाबे त हमन खोजत रथन। रुको, रुको, फलाना नहीं आए हे। ओ का, ओ भट्ठी के हे तो कहा। ओकरे बर बरात आहे, बदनाम करे बर। कइसे? त काकरो इज्जत ल बनाओ भाई, बर्बाद मत करो। गांव के बरात आहे त गांव के बदनाम होही का? कहाँ के बरात यार? कतको उहाँ के भाई जी। गांव के नाम लिखा गे नहीं। अब कोन जनी वो पियैया कहाँ के, कहाँ के। त बरात जात हो, कम से कम इज्जत बनाओ भाई, बर्बाद नहीं करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कमल साय बराती वापस आए लग गे, वापस अइसे ते डेरोठी म खड़े होई, डोला म रानी बइठे हे, तब टिकान में, है नी, घोड़ा पीला टिके रहे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमल साय राजा घोड़ा पीला। कन्हो डहर ले पढ़इया लइका मन आथे, तब घर में बछड़ा रही, बछरू नी, तेला आही अउ खोजही, कहाँ हे वो बछरू हो? अपन चाहा पीही, कहूँ ल चाहा पियाथे, अतक प्रेम। कइसे? हैं? तइसने वो घोड़ा पीला रहा, तेला कमलावती अब्बड़ प्रेम करे। मोर बेटी सुरर जाही कहिके, वो घोड़ा पीला टिकावन में टिक दे रहा हे गा। आघू म राजा के घोड़ा, बीच में वो टिकान वाला घोड़ा, अउ सबले पाछू में कमलावती के डोला। त गा, अब बिदा होए लग गे। चलो रे डोली उठाओ कहार पिया, मिलन की रुत आई। चलो रे डोली उठाओ कहार पिया, खड़े हे गा सतखंडा महल में। अउ खड़े रहय त दोनों रानी सतखंडा महल में, ते मन नी उतरिन स्वागत करे बर। भाई, अउ रानी स्वागत नी करतिस, त पति तो उंकरो हे का? कम से कम वो राजा के स्वागत करतिन, ते मन नी करिन। वो अभी आत तेकर हमन वहाँ आरती उतारबो। आना होही त आही कहा, नी निकलिन। अउ नी निकलिन त जनता मन कथे, "हे भगवान।" राजा कहे लग गे, "ये मन तो अभी आत हे, कदम नी।" सब बोल देवता मैया की जय। हैं? राजा के राज, अउ वहाँ जो न्याय करे तिही कछेरी खोले, अभी सरकार बइठे अब। हव, त पहिली न्याय करे त देवी देवता साक्षी मान के न्याय करे, हे नी? अउ घटना घट गे अभी, ओतका साल के बाद, कब के राजा हे, अउ अभी ये दे 2 साल होथे घटना घटिस हे, हे नी? बीच में, हाँ, वो देवता रहिस होही, मौली माता, कचना धुरवा, वो देवता रहिस हे, अउ उही ल पेल पुरा के सब कछेरी में रेंगे, मई लोगन रेंगत हे, छोकरा मन रेंगत हे, चार पांच झन ऑफिसर मन मरिन। मरिन त विचार करवन कथे, "नी भैया, कछेरी में देवता हे राजा, हे नी?" तब वो सरकार ओतका दूर ला घेरा लगा हे, अउ महिला मन के आना सख्त मना हे, लिख दे। हाँ, तब ओती नी जाय महिला मन। हाँ, ओतका दिन के रात काट, अउ शासन आ गे, त अतका दिन में अभी वो उजागर होथे। देख, ओतका दिन ले सब पेल पेल के रेंगत रहिन उदा। मौली माता, कचना धुरवा, हे नी? तब वो दे, अभी उद्गार हो रहे, राजा कछेरी में सब फैसला होथे, रजिस्ट्री होही त उंहचे, कोई भी न्याय होही त उंहचे, राजा बइठे तेमे अब सरकार बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे त नजर बाग अलग से बने रहय, तिहिचे लेकिन शिव जी के मंदिर हे, अउ छोटे रानी के डोला ल उंहचे उतारिन गा। गांव के माता मन सब आरती सजइन अउ दुल्हिन के स्वागत करे लगे, "आव, आव, गृह प्रवेश करवाइन।" बहू बेटी आथे, त अइसे कलश राखे रथन, कलश। नावा बहू आथे त नहीं हो, सुकुरदुम हो जाथो। कलश राखथे नहीं, "ले बेटी, एला उंडा दे।" जीवन में एके घांव शादी हो के आबे त, अउ वहाँ 17 झन ला बनात रबे त उंडाते थोरे रबे बेटा। वो बना के आथे ते नहीं उंडाय, त तो उंडा डरे हो, काला उंडाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर गृह प्रवेश करवाइन, नावा नेवा नी ना ते शिव जी के दरबार चले लग गे भोलेनाथ। हे नी? आज हमर जीवन के शुरुआत हे। हाँ, सौभाग्य रहा, पति चरण सेवा करना। सुंदर कमलावती दूध के गिलास धरिस अउ दूध के गिलास धर के मुंह ढांके हे अउ पति के सेवा करे बर चले लग गे। पहली रात में सौभाग्य रात, पति के सेवा करो। तब तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता, सब लगाना है। पहली गाय भगवान, पति ल भगवान समझ के कतक सुंदर भजन गात। तुम ही मेरे मंदिर, पति देवता हे नी, त अपन अपन पति बर गाना हे। अउ जे ताली नहीं बजे, समझ जाव, ये मन झगरा हो हे। मैं जानितदार हूँ, जे नहीं बजाही ना, मैं समझ जाहूँ। हाँ, ओकर पति सन नहीं ठसत ददा ए का। अगल बगल देखो, जे नहीं बजाही ताली ना, समझ जाव, उसने कई झन ढेढ़ा झलोक बजे हे अइसे। कहाँ कहाँ कही दार ही नहीं कही। वो ढेढ़ा बजाथे तहू समझ आ जाय। हे नी? अब बने बने हे पति अउ पत्नी में प्रेम हे, त वो तो बने बजही पति के सेवा हे। अउ जे नी बजही ते बताहू कहा। हाँ, ओकरो दवाई बूटी देबो न हम। हे नी? हाथ ऊपर, जोरदार ताली बजा। तुम ही मेरे मंदिर,